सर्वज्ञः आत्मवान् सुन्नि जयति सर्वविजये सुवर्णमिन्द्रक्षोभि सर्वभागीश्वरेश्वरः महाकर्ता महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दरकुन्दभजन्यपावनोनिनः अमृतां समृतो सर्वज्ञः सर्वतोमुखः षोडशवर्तस्य त्रिजितयदुर्दावनः न्यग्रोधतुम्बरश्वेतचाणूरानिभूषितः सहस्राच सप्तिः सप्ते सप्तवानः कृष्णाय नमः ॐ कमलानादाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ सनातनाय नमः ॐ देवाज्ञाय नमः ॐ ज्ञाय नमः ॐ नीलामाशुद्धाय नमः देवत्योसुन्दराय नमः यशोदावत्सलाय नमः मलवेय नमः चतुर्भुजाचक्रसिंहाय नमः देवकिनन्दन्ये नमः देव्याय नमः ॐ नमोप्रियात्मजाय नमः ॐ दिव्याय संहाराय नमः बलभद्रयाय नमः ॐ दानादिदलाय नमः रत्नासरोजिताय नमः ॐ नमोज्जलानन्दये नमः वेदनामनिग्रहाय नमः ॐ नीलवराहाय नमः मुकुन्दप्रसादकाय नमः गौडशास्त्रीभ्ये नमः दीर्घङ्गे नमः मधुरागते नमः सुलभाभ्ये नमः गोविन्दाय नमः योगामन्ये नमः वत्सवाट्लाय नमः ज्ञानन्दाय नमः ॐ दीर्घाध्वनिताय नमः नागजनावत्नाय नमः हिमनाध्वन्यताय नमः मुक्तारदारभेदे नमः अनाथश्यामलाय नमः गोपगोपीश्वराय नमः गौरयोगिये नमः गौरीसुरसमप्रभाय नमः लीलावतीये नमः परमज्योतिषे नमः ज्ञानवेन्द्रियाय नमः यद्व्यूहाय नमः वनमालये नमः एतमास्ये नमः आनियादापराय नमः भवदन मीनाकेतुनीर्याज्ञाङ्घाविदाय नमः कौमाध्याय नमः मंगलमामसंगीताय नमः श्यालजनगाय नमः एतमास्ये नमः मणिमेघलाय नमः आनन्दासागरावृतगम्भीराभोजनाधिकाय नमः भास्वरिदुर्दिगाय नमः चारुजगत्पुरमहोदामये नमः नवमधीरमराजिन्ये नमः सुधागन्धपदन्ये नमः निगदगद्धं च प्रां च स्वर्णनिचोडिताय नमः तद्रुतादिविद्यस्यामस्याटिकाय नमः नानामणिगुणहीं नानामणि गुणाङ्कीर्ण हेमाङ्गसुभूषिताय नमः कुङ्कुमरागमकस्तूरि दिव्यचन्दनचित्ताय नमः सौम्य जौजौविध विविध विचित्रमणिहाणिये नमः असंख्याय सुन्दरकृताय सर्वाश्रयाय भूषणाय नमः ओम मल्लिका पारिजातादि दिव्य पुष्प संगजिताय नमः तीरंगनयाय नमः हे भुजिताय नमः दिव्य देश शोभिताय नमः तीरंगनायके नमः महालक्ष्मी नमः भूदेव्ये नमः लीलादेव्ये नमः गोदायै नमः श्री अनंताय नमः श्री गरुडाय नमः श्रीमते विशक्षेनाय नमः श्री परांकुशाय नमः श्रीमते रामानुजाय नमः श्रीमद्रव्ये नमः चार्वेभ्ये नमः पूर्वेभ्ये नमः समस्त परिवाराय नमः सर्वमंगलग्रहाय नमः श्रीमते नारायणाय नमः श्रीमते नारायणाय नमः दुपाघ्यनापयामि श्री गोदादेवी देवताभ्यां नमः दिव्या अष्टोत्तरशतनामावली स्तोत्रं पूजां समर्पयामि श्री गोदादेवी देवताभ्यां नमः दिव्या अष्टोत्तरशतनामावली स्तोत्रं पूजां समर्पयामि கடல் போன்றுள்ளது எங்கும் அரங்கத்தம்மா பள்ளி எழுந்தருளாயே குளமலர் மலர் கூறே மாறுதமிழவோ எழுந்தன மலரணை பணி கொண்டம் ஏன்பனி விளங்கிய முதலையன் பிளம்புரை பேழாய் வெள்ளையிடத்தனுக்கருங்கி அடங்கே வானை துயர் எழுத்தார் அரங்கத்தம்மா பள்ளி எழுந்தருளாயே சுடரொளி பரந்தன சூரி செய்யலாம் துண்ணிய காரகை நின்னோட சுரங்கி படரொளி பசுத்தனன் பரிமதி இவனோ பாயிரளகொந்து பண் பொழுக்க முகின் மடில் நடிக்கை வன் பாலை கல்லார வைகரை கூறந்து மாறுதமிதவோ அடலொளி திகழதரு திரகியம் தரக்கை அரங்கத்தம்மா பள்ளி எழுந்தருளாயே வீட்டில மேதிகள் தலை விடும் மாயர்கள் வேயங்களோ செய்யும் விடை மணிக்குலரம் ஈட்டிய விசை திசை பரந்தன வயலுள் இறந்தின சுரம்பின மிளங்கரையர் குலத்தே வாட்டியவரி சிலை வாணிவரரே மாமுனி வேள்வு యొక్కాతో அவ பிரதம் அட்டியவட திரளையொத்த எம்மரசே
அரங்கத்தம்மா பள்ளி இளந்தருளாயே புலம்பின பொற்களம் பூம்பொழில்களில் வாய் போயுத்து கங்கால் புகந்தத புலரே கந்தன கோவிந்த நவனித சோர கோவிந்த పశుపాలక శ్రీ గోవింద పాప విమోచన గోవింద దుష్ట సంహార గోవింద దురిత నివారణ గోవింద శిష్ట పరిపాలక గోవింద కష్ట నివారణ గోవింద గోవింద హరి గోవింద గోకుల నందన గోవింద గోవింద హరి గోవింద గోకుల నందన గోవింద వజ్రమకుటధర గోవింద వరాహమూర్తి గోవింద గోపీ జనలోల గోవింద గోవర్ధనోద్ధార గోవింద దశరథ నందన గోవింద దశముఖమర్ధన గోవింద పక్షివాహన గోవింద పాండవ ప్రియ గోవింద గోవింద హరి గోవింద గోకుల నందన గోవింద గోవింద హరి గోవింద స్వామిని నోసిన వారికి నోసిన చూసిన వారికి సత్యనారాయణనే సేవకురారమ్మ మనసార స్వామిని కొలచి నారాయణనే సేవకురారమ్మ మనసార స్వామిని కొలచి హారతులేరమ్మ మనసార స్వామిని కొలచి హారతులేరమ్మ ఏ వేళైనా ఏ శుభమైనా కొలిచే దైవం ఈ దైవం అన్నవరములో వెలసిన దైవం ప్రతి ఇంట ఈ దైవం శ్రీ సత్యనారాయణుని సేవకురారమ్మ మనసార స్వామిని కొలచి హారతులీరమ్మ మనసార స్వామిని కొలచి హారతులీరమ్మ అర్చన చేద్దామా మనసు అర్పణ చేద్దామా స్వామికి మదిలోనే కోవెల కడదామా 10 కాలాలు పసుపు अदो निश्चयादिदस्यादिनाभ्यामप्रतिष्ठते ज्वालमाना गर्भादे विश्वशायितमहन्तो कान्तर्गं शिला विरस्त्रमत्यागसनिव तस्यान्ते सूर्यं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठत तस्य मध्ये महानग्निर्वेश्याचितोऽस्मितोऽमकः